लेकिन वो स्कूल में पढ़त हे जो हिंदू बच्चा हे, ओला जबरदस्ती फीस के नाम पे या कार्यक्रम के नाम पे ओला ईसाई बनाए के कोशिश करही या सेंटा बनाए के कोशिश करही, तो ओकर हमन बिल्कुल विरोध करबो। हमर देश में एकर मन के आबादी 1% भी नहीं रहिसे, तबो ले जबरदस्ती 25 दिसंबर को छुट्टी दे करके जबरदस्ती पूरा देश ला जनवाई गिसे। यही सब बयान के ऊपर में जो पूर्व डिप्टी सीएम हे, ओकरो बयान आइस, वो कहत हवे कि कई स्कूल में लइका मन सांता क्लॉज तो बनही ही। और आप मन आमंत्रण घलो दे, कई समय कर लगाऊं क्रिसमस। गणेश जी कहाँ बैठेंगे? हिंदू धर्म को पालन करने। दुर्गा जी बैठेंगी तो दुर्गा जी की मूर्ति कहाँ बैठेगी? हिंदू समाज के लोगों के यहाँ बैठेंगी। टीएस बाबा के उम्र हो चुके हे, प्रदेश से भी ओकर राजनीति खतम हो चुके हे और राष्ट्रीय स्तर पर भी ओकर राजनीति खतम हो चुके हे। एक खुद भूपेश बघेल, ये मन खुद एक नहीं हो सकिसे और ये बड़ा बड़ा ज्ञान देथे। ईसाई बच्चा जोकर बने, सांता बने, भूत बने, परी बने, मतलब कोई दिक्कत नहीं है, लेकिन उस स्कूल में पढ़ने वाला हिंदू बच्चा ला जबरदस्ती 300-400 फीस लेकर के ओला सांता बनाए जाही। और कानून को अगर हाथ लेने की बात है तो मैंने अभी तक तो क्रिसमस ट्री नहीं लगाई थी, मैं लगाता हूँ। आएँ, आएँ, उनको भी आमंत्रित करता हूँ कि आइए। अगर बच्चा मन ला, हिंदू बच्चा मन ला अगर ये सांता क्लॉज बनाकर ओकर धर्मांतरण करे के कोशिश करही, तो बिल्कुल हमन ओकर विरोध करबो। संगी हो, छत्तीसगढ़ में और पूरा देश भर में 25 दिसंबर के क्रिसमस मनाए जाने वाला है। यही कड़ी में बजरंग दल के एक बहुत बड़े बयान आइस हे। ओमन कहत हवे कि कोनो भी लइका ला मिशनरी स्कूल में या कोनो अउ स्कूल में सांता क्लॉज बना करके नहीं जाना है। विवादित बयान के बाद सियासत बहुत ज्यादा गरमा गे हवे। अभी पूरे संबंध में हमर संग में मौजूद है जिला संयोजक बजरंग दल के विजन वर्मा और साथी मन। बातचीत करबो, पूरा घटना ल जानबो। मतलब, ये स्वेच्छा रहथे लइका मन के, सांता क्लॉज बनना है, नहीं बनना, अभिभावक मन के, एमा बजरंग दल ला का आपत्ति होथे? जी, बजरंग दल ला यही आपत्ति है कि कोई भी ईसाई लड़का कुछ भी बने, हमन ला कोई दिक्कत नहीं है, लेकिन वो स्कूल में पढ़त हे जो हिंदू बच्चा है, ओला जबरदस्ती फीस के नाम पे या कार्यक्रम के नाम पे ओला ईसाई बनाए के कोशिश करही या सांता बनाए के कोशिश करही, तो ओकर हमन बिल्कुल विरोध करबो। काबर नहीं करबो? जब रामनवमी आथे तो ईसाई बच्चा मन राम भगवान बनथे का? कृष्ण जन्माष्टमी आथे तो ईसाई बच्चा मन कृष्ण भगवान बनथे का? हनुमान जन्म आथे तो हमन प्रसाद बांटथे, हमन प्रसाद खाथे का? नहीं खाए, नहीं बने। तो भैया, ये मन जब अपन धर्म बर अडिग हे, हमन अपन धर्म बर अडिग होत हन, तो कोनो ला काबर दिक्कत होही? भाई, तुमन जैसे करत हो, वैसे हमू मन करत हन, एमे तो कोई है नहीं। और दूसर बात, ये 25 दिसंबर को जो छुट्टी है, जब हमर देश में एकर मन के आबादी 1% भी नहीं रहिसे, तबो ले जबरदस्ती 25 दिसंबर को छुट्टी दे करके जबरदस्ती पूरा देश ला जनवाई गिसे कि 25 दिसंबर को यीशु मसीह ये हो रहिसे, ऐसे ऐसे करके जबरदस्ती पूरा देश ला जनवाइसे। आज हमन जो छत्तीसगढ़ राज्य में रहिथन, रायपुर राजधानी में हन, छत्तीसगढ़ प्रदेश है, यहाँ 18 दिसंबर को हमर गुरु घासीदास बाबा के जयंती के छुट्टी है। कब से चालू होइसे? अभी हमर बाबा ला पैदा होए 270 साल से अधिक हो गए, छुट्टी अभी भी कार चालू होइसे? या हमर भारत देश रविदास के जयंती, हर दिन वो दिन छुट्टी रहिथे का हमर देश में? नहीं रहे। जब हमर आदमी मन ला खुद समझे लगही कि हमर यहाँ के जो संत है, चाहे रविदास हो, चाहे गुरु घासीदास बाबा हो, ऐसे हजारों संत है जेकर अपमान एमन नहीं करे, तो हमन एकर मन के एला काबर अपमान करबो? जबरदस्ती एमन 25 दिसंबर को छुट्टी दे करके थोप करके साबित लइका मन ला जनवाइसे, वो चीज मैं नहीं, जितना भी हमर हिंदूवादी संगठन है, ओमन नहीं चाहे। हमन चाहतन जो हमर मूल संस्कृति है, देश, धर्म, संस्कृति, हमर मन बर पहली हमर देश है, फिर मोर हिंदू धर्म है, तीसरा मोर छत्तीसगढ़ी संस्कृति है। तो देश, धर्म, संस्कृति रक्षा करे कार्य बजरंग दल के, वो कार्य में जो भी व्यक्ति बाधा उत्पन्न करही, चाहे वो मिशनरी स्कूल हो, चाहे वो कोई अन्य समुदाय साथ होही, हमन बिल्कुल कार्रवाई करबो। अच्छा, यही सब बयान के ऊपर में जो पूर्व डिप्टी सीएम है, ओकरो बयान आइस, वो कहत हवे कि मिशनरी स्कूल में लइका मन सांता क्लॉज तो बनही ही। और आप मन ला आमंत्रण घलो दे, कई समय कर लगाऊं क्रिसमस ट्री कहत हे। तो मैं वो टीएस बाबा ला पूछना चाहता हूँ, मतलब 70-75 साल तो हो गिस होही, अतका दिन ले ते का करत रहे? अतका दिन ले काबर नहीं बैठाएस? और अभी आमंत्रण देत हस तो बिल्कुल बकायदा मस्त मोर घर आके काट दे, मैं पक्का हूँ, नहीं आहूँ तो ते बोलबे। और कुछ नहीं है, टीएस बाबा के उम्र हो चुके हे, प्रदेश से भी ओकर राजनीति खतम हो चुके हे और राष्ट्रीय स्तर पर भी ओकर राजनीति खतम हो चुके हे। एक खुद भूपेश बघेल, ये मन खुद एक नहीं हो सकिसे और ये बड़ा बड़ा ज्ञान देथे। तो मैं आप मन से निवेदन करत हूँ, अपन बचे खुचे जो साख है, ओला बनाए बर कार्य करो, जनता की सेवा करो। फालतू के बहसबाजी में उलझ करके मत टकराओ, क्योंकि अभी वर्तमान युवा जो है, मैं अपन बात नहीं करत हूँ, जितना भी युवा पीढ़ी वो जान चुके आप मन के चालबाज ला। अब जो आप मन जो धर्म के राजनीति करत रहे हो, तो वो भी बिल्कुल नहीं चले। एकर सेती आप मन आज 15 साल हो गए केंद्र में, आप मन बिल्कुल समाप्त हो चुके हो और राज्य में भी आपकी स्थिति बहुत दयनीय है। आप मन तो विपक्ष की भूमिका भी निभा पात हो। तो ये सब चीज में आप मन बिल्कुल बात ना करो, मैं इसे आप मन से निवेदन करत हूँ। अच्छा, मोला एक बात पूछना है, आरएसएस के स्कूल है, शिशु मंदिर है, वहाँ सरस्वती माता के वो रथे, फोटो रथे, मूर्ति रथे, गणेश भगवान के टाइम में बैठाथे, मिशनरी स्कूल में ओमन अपन टाइम में अपन काम ला करत हे, तो एमा आप मन ला का आपत्ति होथे भैया? जी, मोला कोई आपत्ति नहीं, मैं आप मन ला फिर बोलत हूँ, ईसाई बच्चा जोकर बने, सांता बने, भूत बने, परी बने, मोला कोई दिक्कत नहीं है, लेकिन उस स्कूल में पढ़ने वाला हिंदू बच्चा ला जबरदस्ती 300-400 फीस लेकर के ओला सेंटा बनाए जाही, ओला एक सॉफ्ट कन्वर्जन है। आप मन ला बात समझे लगी, ये सॉफ्ट कन्वर्जन है। तो एकर मन के में इतना हिम्मत नहीं है कि ये मुसलमान बच्चा ला एमन सेंटा बना पाए। एमन काबर ये बच्चा मन ला टारगेट करथे, फॉरेन से चॉकलेट आही, ओला लइका मन ला देथे, काबर देथे? ये धीरे धीरे सॉफ्ट कन्वर्जन है। ये बच्चा ला धीरे धीरे एमन एहसास करवाथे कि तुम कड़ा मत पहनो, कलावा मत बांधो, टीका मत लगाओ, चोटी मत रखो। तो धीरे धीरे यही बच्चा कल के दिन बड़े होथे तो यही मन आसानी से धर्म परिवर्तन हो जाथे। तो एकर सेती अभी हमन वो लइका मन ला भी प्रयास करत हन, जितना भी स्कूल है, आपके चैनल के माध्यम से हमन ला चेतावनी भी देथन। अभी हमारे पास पांच छह स्कूल के शिकायत भी आ रहिस हे कि टीका लगा के अंदर जाल नहीं देते या कलावा पहने वाला कटवाथे। तो बिल्कुल वैसी स्कूल में जा करके भरी महफिल में सभी बच्चा के बीच में वो प्रिंसिपल मैडम हो चाहे जितना भी फैकल्टी हो, ओला बैठा करके हमन हनुमान चालीसा करबो। अच्छा, ये पूरा अगर कोनो लइका अपन स्वेच्छा ले पहिनत हे या स्कूल वाला मन कहत हे, अगर ना पाइस गिस, त कुछ अपन कार्रवाई करने वाला हो? बिल्कुल, बजरंग दल अपन कार्रवाई के लिए जाने जाथे। और जैसे कि आप मन ला पता है कि सरकारी स्कूल में काबर नहीं होय क्रिसमस, क्योंकि भाई ये देश सबके लिए है करके संविधान से चलथे वो स्कूल ह, लेकिन ये मन संविधान से हट के अपन क्रिश्चियन स्कूल बनाथे और वहाँ 25 दिसंबर, जो यीशु के जन्म है, ओकर जन्म के उपलक्ष्य में एक हफ्ता कार्यक्रम करथे और बच्चा मन के पढ़ाई से ओला भटका के ओकर माइंड वॉश करे के कार्य करथे और क्रिश्चियन, ओला जोकर बना के, ओला सेंटा क्लॉज बना के बच्चा मन के माइंड ला एकदम वॉश करे जाथे, ताकि बच्चा मन हा अपन ही, जो अपन धर्म और संस्कृति है, ओकर से विमुख हो जाए और विमुख होके वो हा ईसाई धर्म अपना ले। काबर देखत हो कि पूरा छत्तीसगढ़ में कितना तेजी से धर्मांतरण होथे, वो धर्मांतरण ला रोके के काम सिर्फ पूरा विश्व भर में बजरंग दल करत हे। तो ऐसे हमन ला नहीं करना है, एमन ला होने नहीं देना है। और धर्मांतरण जो तेजी से होथे, राज्य सरकार भी अब एकर ऊपर कानून लाने वाला है, तो एकर रोके के काम सिर्फ बजरंग दल करही और करत हे। और एमन ला चुनौती देथन कि कड़ी कार्रवाई करबो अगर बच्चा मन ला, हिंदू बच्चा मन ला अगर एमन सेंटा क्लॉज बनाकर ओकर धर्मांतरण करे के कोशिश करही, तो बिल्कुल हमन ओकर विरोध करबो। अच्छा, एक आगू सवाल ये रहिस हे कि अभी आने वाला समय में 1 तारीख के 1 जनवरी पड़ही, 31 दिसंबर पड़ही, जी। छत्तीसगढ़ पूरा राज्य में, पूरा देश भर में पार्टी के माहौल रहिथे, लोगन मन पार्टी करथे, सब करथे, तो ओकरो ऊपर कुछ नजर है कि आप मन के? जी, एकर ऊपर हमर मन के यही है कि मैं जितना भी हमर देश के युवा साथी है, एकर मन से निवेदन करत हूँ, अनुरोध करत हूँ, दोनों हाथ के दसों उंगली ला जोड़ करके कि आप मन ला कैलेंडर बदलना है, हमर संस्कृति नहीं बदलना है। हमन हिंदू नववर्ष ला कैसे बनाथन? मस्त सुबह नहा धो करके मंदिर जाकर पूजा अर्चना करथन और जगह जगह भंडारा करथन। एक पूरा देश भर में खुशहाल के माहौल रहिथे। लेकिन अंग्रेजी नववर्ष कैसे बनाथे? जस्ट अपरीज उगता हुआ सूरज ला प्रणाम करना, ओकर बाद रात भर दारू पीना, दारू पिए के बाद का का होथे, एक्सीडेंट होथे जगह जगह, ओकर बाद डैम में जाके नहाथे, डैम में जाके डूब के मरथे। तो ऐसे नव वर्ष ला हमन ला नहीं चाहिए। हमन ला हमर जो धर्म है, जो हमर हिंदू रीति रिवाज है, वो चाहिए। आप मन से फिर से निवेदन करत हूँ कि कैलेंडर बदलिए, संस्कृति ना बदले। त पूरा घटना म आप मन सुने हवे कोन प्रकार ले बजरंग दल के बयान आइस, ओकर बाद जो डिप्टी सीएम रहिस हे पूर्व, ओकर बयान आइस हे। पूरा घटना, पूरा मामला म आप मन का राय हे, तो बता सकत हो कमेंट बॉक्स में। मैं कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर, रायपुर। स्कूलों में तो सेंटा लगते नहीं है। जो स्कूल हैं, अगर वो मिशन स्कूलों की बात कर रहे हैं, जहाँ हॉस्टल वगैरह रहते हैं या ईसाई समुदाय के लोग रहते हैं, तो वहाँ तो बनते ही हैं और बनेंगे। उस धर्म के मानने वाले लोग जहाँ रहेंगे, गणेश जी कहाँ बैठेंगे? हिंदू धर्म को पालन करने, दुर्गा जी बैठेंगी तो दुर्गा जी की मूर्ति कहाँ बैठेगी? हिंदू समाज के लोगों के यहाँ बैठेंगी। कभी कभी उनके शैक्षणिक संस्थाओं के पास भी बैठा देते हैं या चबूतरे बना के बैठा देते हैं। तो ये तो सामान्य सी बात है। और कानून को अगर हाथ लेने की बात है तो मैंने अभी तक तो क्रिसमस ट्री नहीं लगाई थी, मैं लगाता हूँ। आएँ, आएँ, उनको भी आमंत्रित करता हूँ कि आइए।